हमरा मालूम है भोजपुरी, हमरा के सिखावा मत, ठीक बा। ढेर सिखावे के शौक बा ना, जा ल जाके घर पे बिया ना, जाके ओकरा के सिखावा। आज हमने के वो गाना के शूट बा। यहाँ के तो लोग जानते बनी, यहाँ के नाम है अक्षरा सिंह। और यहाँ के नाम है मिंटुआ। मिंटुआ। हमनी के गाना हस्बैंड और वाइफ के नोक झोंक के ऊपर बा। मेहरारू रूस के नैहर जाता रही और हम मनावतनी। शूटिंग पे मेरा एक भाई आया है, छोटा भाई राहुल दोस्त, आप लोग जरूर देखे होंगे। और बहुत अच्छा लड़का है और हम लोग जल्दी कुछ प्लान बड़ा कर रहे हैं। बिल्कुल डायरेक्टर साहब हमरा के पूरा डांस सिखा रहल बान, हमहू पूरा ध्यान से सीख रहल बानी। अब देखी हम कर पाओ तनी ना। रात के बज गइल बा 9 और गाना आधा कंप्लीट भइल बा। और हाँ तो बाकी बा गर्मी कैसन बा? धुआंधार मस्त। उमस में दिन में धूप में शूट करनी है सन, यही जिंदगी बा। राउर कैसन जिंदगी बा? हमनी के मेहनत करत रहनी सन। हाँ, हमनी के मेहनत गाना में दिखाई दी। अब वो लोग थोड़ा देर के मेहनत कर लें, 3-4 मिनट के बस देखे के। हेलो एवरीवन, क्या हाल बा? बानी ना, हम चकाचक बानी। फिलहाल शूटिंग करत बानी, 3 गो क्लिप रहुआ ऑलरेडी देख चुकल बानी। अभी चौथा 5वां क्लिप जाता, एमे का बोली हमरा कुछ नहीं के बुझाता ना, हमरा कुछ ना बुझाता क्योंकि मुझे ता से मिलाना था ना, नहीं बोलूंगी मैं बुझाता। हमरा मालूम है भोजपुरी, हमरा के सिखावा मत, ठीक बा। ढेर सिखावे के शौक बा ना, जा ल जाके घर पे बिया ना, जाके ओकरा के सिखा। डायरेक्टर साहब के सिखावल स्टेप के हमनी के पूरा फॉलो करत तनी सन। ओकरा बाद अपन करतूत देखत तनी सन कैमरा के ऊपर। आओ आखिरी वाला पार्ट शूट कर रहे हैं हम लोग, और रात के बज रहे 10 और और मिंटू कह रहे हैं अब बस।